अच्छा गौर करी समय हाँ मेन के तनी खोल रही और हेलो मेन के तनी फिर चोंगा में लेके जाता रहे मैं आवत भैया जेतर है कुल बोलता रही सो हेलो हेलो हां ठीक बा हेलो ठीक बा रहे दी कम मत कर बाबू करा के परम आदरणीय आज के पूजा कमेटी के अध्यक्ष महोदय सदस्यगण दूरदराज शैल कीर्तन प्रेमी चाचा काका भाई भतीजा बाबा नूनू जी भी सुनतन सबकर हार्दिक अभिनंदन नमस्कार प्रणाम करतन जा मंच पर विराजमान हमरा परम आदरणीय राहुल बाबा जय हो मंजेश बाबू जय हो और राम प्रताप मास्टर साहब हां बाबा म्यूजिक बलिया हां हां हमने के अतिथि कलाकार शिक्षित व्यास कमलवास कुंवर जी के भी बक्सर शैल बनी हाजी शिक्षित वहाँ के भी हार्दिक अभिनंदन करते हैं जा शंकर व्यास जी बनी हमने गार्जियन वहाँ के भी हार्दिक शुभकामना करते हैं जा नमस्कार बा अब हमने के लहरा एगो छोटा सा नगमा में लहरा बजाई जा कम समय लागे खातिर 16 मात्रा बताओ जीवन बीत गई बजाओ खत्म ओकरा के 8 क दिहल बा नगमा में रही जौन मन कर तौन नगमा बजाओ बाकी 8 मात्रा में चाहे सारी पुरान के सजिंदा वालों जो 2 दिन पहले सुननी हलो राजी बाबा
मनोज हेलो कोड छोड़ाता हेलो बॉक्स के ए भाई तू तो हद को दे तोरा मर्द रहले रहले तू कहां बजाओ तो माइकवा के हेलो बेस के साउंड एक पॉइंट कम कर दो गरजे तक कस के बजावला पर कम एक पॉइंट ठीक बा हेलो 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 बन मत हो के दो हां मनोज मिश्रा व्यास जी भी